नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कराची का खबर ॾींदा हलूं तो सांगड़, अमरकोट, बदीन, ठठो, नवाबशाह ज़िलनि में तबलीगी जमात से लाॻापियल 80 माण्हुनि जा टेस्ट में 11 ॼणनि जा नतीजा मुस्बत आया आहिनि। सांगड़ के डिप्टी कमिश्नर इमरान अल हसन ख्वाजा चयो त समूरे ज़िले में तबलीगी जमात से लाॻापियल 80 माण्हुनि जा कोरोना टेस्टनि में 11 ॼणनि जा नतीजा मुस्बत आया। लॉकडाउन के वधिक सख्त कयो वेंदो। जेके दुकानदार लॉकडाउन जी SOPs ते अमल न कंदा उन जो दुकान बंद कयो वेंदो। हिक इजलास की सदारत करे रहियो जंहिंमें SSP ज़ीशान सिद्दीकी, एडिशनल डिप्टी कमिश्नर 2 मुराद अली अब्बासी, पाक आर्मी रेंजर्स और चैम्बर ऑफ कॉमर्स एंड इंडस्ट्रीज के नुमाइंदनि शिरकत कई। नवाबशाह में वधिक 14 माण्हुनि जा कोरोना टेस्ट मुस्बत आया आहिनि। ॿिए तरफ़ नवाबशाह जे लेबर कॉलोनी में कायम करतीना सेंटर में मौजूद तबलीगी जमात जे वधिक 14 माण्हुनि में कोरोना जा टेस्ट मुस्बत आया आहिनि। इन सिलसिले में डिप्टी कमिश्नर इब्रार अहमद जाफर चयो आहे त ज़िले शहीद बेनज़ीराबाद में कोरोना वायरस के मरीज़न जो अंग 58 थी वियो ऐं जिन माण्हुनि जो टेस्ट पॉजिटिव आयो उन खे पीपल्स मेडिकल कॉलेज अस्पताल जे आइसोलेशन वार्ड में रखियो वियो है। अमरकोट में पहिरियों केस साम्हूं अची वियो है। अमरकोट में पहिरियों केस अचण बाद खौफ हरास छाइजी वियो। इंतजामिया मुतासिर मरीज़ जे चानीह पाड़े में मुकम्मल लॉकडाउन कराईंदे हर क़िस्म जा दुकान बंद कराए छॾिया आहिनि। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।